घोटकी मां ख़बर ॾींदा हलो त सिगा घोटकी तरफ़ां सहाफ़त जे आज़ादी जे आलमी ॾींहं जे हवाले सां आज़ाद सहाफ़त अॻियां चैलेंजूं ऐं ज़िमेदार सहाफ़त जे उनवान सां सेमिनार मुनक़िद कयो वियो, जंहिं में ऑनलाइन ॻाल्हाईंदे मुल्क जे नाले वारनि सहाफ़िन सोहेल सांगी, जीएम जमाली, एजाज़ महर, एडवोकेट हसन पठान, राना मोहम्मद अज़ीम चयो त पाकिस्तान में सहाफ़त कॾहिं बि आज़ाद नाहे रही। मौजूदा दौर में त सूरतहाल वधीक बदतरीन आहे। सहाफ़ी रियासती पीका जहिड़नि कारण कानूननि ऐं गैर रियासती ज़्यादतियुनि तशद्दुद जे वर चढ़ियल आहिनि, जंहिं करे सहाफ़त अॻ खां वधीक ॾुखियाईनि जे वर चढ़ियल आहे। सेमिनार के सिगा जे मुक़ामी अॻवाननि सहाफ़िन डॉक्टर मोहम्मद नवाज़ कलवड़, अयाज़ लतीफ़ दायो, सैयद अली रज़ा शाह, एडवोकेट लाल बख्श घोटो, अता सुमरो, हाकिम अबड़ो, राहत अली, माजिद संगड़, न्याज चन्नू, मुश्ताक लेगारी, सैयद गजम्फर शाह, अला वरायो बोजदार, सिकंदर ओगाई, फजल कलोड़ो, मंजूर अहमद घोटो, खान मोहम्मद पिताफी, असदुल्ला पठान, फकीर कामिल लखन पिण खिताब कयो। सेमिनार में करारदादू पास करे घुर कई वई त इज़हार आज़ादी ते मड़ियल कारो कानून पीका एक्ट ख़त्म कयो वञे। इन एक्ट तहत सहाफ़िन ते दाख़िल केस ख़त्म करे गिरफ़्तार कयल सहाफ़िन ऐं संदन माइटनि खे आज़ाद कयो वञे। शहीद सहाफ़िन जान मोहम्मद महर, नसरुल्ला गडानी, बचल घनियो एडी शहर जा कातिल गिरफ़्तार कया वञनि। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।